मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां सिंध मुंहिंजी अमां दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो सिंध मुंहिंजी अमां सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिक मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। अस्सलाम वालेकुम। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अव्हां जो पंहिंजो साहिब खान सोच जो ज़रूर प्रोग्राम सां गॾु अव्हां जी ख़िदमत में हाज़िर आहे। अॼु जे प्रोग्राम जे पहिरें भाङे में अव्हां जी समाअतुनि लाइ पेश कंदासीं आगा सलीम साहब जिन जो कालम जन्नत जहिड़े समाज जा ख्वाब। ॿियो भाङो जीअं त ॼाण जो आहे ऐं असीं गुज़िरियल हफ़्ते साईं मोहतरम इब्राहिम जोयो साहब जिन जो किताब असांजी ॿोली ऐं असांजी तालीम खे मुकमिल कयोसीं। अॼु असीं शुरू कंदासीं साईं जीएम सद जे किताब सिंधी कल्चर खे। टे ऐं आख़िरी भाङे में अॼु पेश कई वेंदी मुख़्तसिर कहाणी रिज़वान गुल जी, जंहिंजो नालो आहे पहिरीं तारीख़। त प्रोग्राम जी शुरूआत कजे थी आगा सलीम साहब जिन जे कालम जन्नत जहिड़े समाज जा ख्वाब। आगा सलीम साहब जिन पंहिंजे कालम में लिखनि था त माण्हू शुरूअ खां वठी कंहिं अहिड़े मुआशिरे जो ख्वाब ॾिसंदो रहियो आहे जंहिंमें अहंज ईज़ा न हुजनि, ज़िल्लतूं ऐं अज़ियतूं न हुजनि, इंसानी अणबराबरी न हुजे, माण्हू संसार में आबरूमंदीअ वारी ज़िंदगी गुज़ारे सघे। सोशल साइंसदान ॿुधाइनि था त माण्हूअ जो मुआशिरो अहिड़ो ई सहकार ऐं इश्तराक वारो हो जंहिंखे हू इंसान जो क़ाबिलियत वारे इश्तराकियत वारो मुआशिरो था चवनि। पर पोइ साॻियो मुआशिरो माण्हूअ जे दुश्मन थी पियो। ॾाढनि ज़मीन ते कब्ज़ो कयो, औरतुनि ऐं हीननि खे पंहिंजो ग़ुलाम बणायो ऐं जबर ॾाढ वारो जागीरदाणो मुआशिरो क़ाइमु थियो जेको 10,000 सालनि खां क़ाइमु आहे। उन मुआशिरे जो हिकिड़ो महावर उन जी मिज़ाजी अकासी थो करे त ज़र ज़मीन ऐं ज़ाल लाइ मुड़ुस सिर ॾींदा आहिनि, यानी त अहिड़े मुआशिरे में औरत मर्द जे ज़र ऐं ज़मीन वांगुरु मिल्कियत हूंदी आहे। उन समाज में रहंदे माण्हुनि अहिड़े मुआशिरे जा ख्वाब ॾिसणु शुरू कया जेको जन्नत जहिड़ो हुजे। हुन खे पक हुई त कंहिं न कंहिं ज़माने में धरतीअ ते जन्नत जहिड़ो मुआशिरो क़ाइमु हो ऐं हाणे बि क़ाइमु थी सघे थो। सोशल साइंसदाननि उन जी पुठ भराई कई ऐं चयो त थी सघे थो त ईअं हुजे जो आदम जी लफ़्ज़ी माना धरती ऐं हवा जी माना ज़िंदगी आहे। धरतीअ जे उन
ख़्याली जन्नत खे यूटोपिया चवंदा आहिनि, जेको यूनानी ॿोलीअ जो अखर आहे ऐं जंहिंजी माना आहे अहिड़ी जाइ जेका किथे कान्हे। पर अंग्रेज़ीअ जे मशहूरु अदीब ऑस्कर वाइल्ड यूटोपिया जी इहा माना मञण खां इनकार कयो। चयाईं त यूटोपिया हिन धरतीअ ते मौजूदु आहे, मूं पंहिंजी अखियुनि सां ॾिठी आहे ऐं मां उन में रहियो आहियां। हिन यूटोपिया जी तशरीह कई त कंहिं बि वॾी ईजाद सां दुनिया बदिलबी आहे। उहा बदिलियल दुनिया उन ईजाद खां अॻु वारी दुनिया जे माण्हुनि लाइ यूटोपिया हूंदी आहे। रेलगाॾीअ खां अॻु वारी दुनिया जे माण्हुनि लाइ रेलगाॾी खां पोइ वारी दुनिया यूटोपिया हुई। सखर बिराज में लैंसडाउन पुल खां अॻु वारनि सखर जे माण्हुनि लाइ उन्हनि ॿिन्हिनि जी तामीर खां पोइ वारो सखर यूटोपिया हो। माण्हू हिकु यूटोपिया जे बंदर ते लंगर अंदाज़ थींदो आहे ऐं वरी ॿिए नए यूटोपिया जे बंदर ते लंगर हुअण लाइ ॿेड़ा काहे रवानो थींदो आहे। ऑस्कर वाइल्ड पंहिंजी जाइ ते सही हो, पर जंहिं यूटोपिया जी असां ॻाल्हि था करियूं उहा धरतीअ ते जन्नत जहिड़ो मुआशिरो आहे। हूअं त यूटोपिया लफ़्ज़ पहिरियों दफ़ो सर थॉमस मोर पंहिंजी लिखियुनि जेका तसुराती रिपब्लिक लाइ इस्तेमालु कयो हो, पर तारीख़ में पहिरियों शख़्स जंहिं अहिड़ी जन्नत जी ॻोल्हा शुरू कई हुई उहो अॼु खां 4000 साल पहिरियां समेरिया जो हिकिड़ो बादशाह गिलगामेश हो। हिन खे यकीन हो त धरतीअ ते किथे न किथे अहिड़ी जन्नत मौजूदु आहे जंहिंमें कंहिं टाकोरो कां जो उगरो आवाज़ नथो उभरे, ॼेरो ॾुख भरी ॿोली नथो ॿोले, मौत जे पखी कोन्हे, शींहुं कमज़ोर जानवरनि खे नथो खाए, का बेवा कान्हे, पोड़ाइप कान्हे, रोज़ इराड़ो कोन्हे। हिन घोड़े ते लांग वराई ऐं उन जन्नत जी ॻोल्हा में निकिरी पियो। हू अॼु ॾींहं ताईं उन जन्नत खे ॻोल्हींदो थो रहे ऐं असीं हुन खे जुदा जुदा दौरनि में जुदा जुदा माण्हुनि जे जवण में ॾिसूं था। मसीह अलैहिस्सलाम खां 400 साल अॻु यूनान में हिकु आर्टेमिस नाले फिलासफर जे जोड़ में थो नज़र अचे। हू सकरात जो शागिर्द आहे, चए थो इंसान जी ज़िंदगीअ जो मक़सदु रुगो हिकिड़ो आहे ऐं उहो आहे ख़ुशी माण। माण्हू इहो मक़सदु तॾहिं माणे सघे थो जॾहिं हू न कंहिंजे हाकिम हुजे ऐं न महकूम, यानी त हिन जी ख़ाली जन्नत में न रियासत हूंदी, न हुकूमत हूंदी, न को कंहिंजो हाकिम हूंदो, न महकूम। उन ई दौर में असीं हिन खे हिकु ॿिए फिलासफर जे चवण सां ॾिसूं था ऐं हुन जो नालो ज़ीनो आहे। हू पंहिंजी जन्नत जे बारे में ॿुधाए थो त उन में रियासत न हूंदी, हुकूमत न हूंदी, कानून न हूंदा, कानून लागू करण वारा न हूंदा। माण्हू फितरी कानून में पंहिंजी जबलतुनि मुताबिक़ ज़िंदा रहंदो ऐं पोइ जॾहिं फ़िक्र ऐं दानिश जो दौर शुरू थियो त अहिड़े नो वारे मुआशिरे खे इनकारगिज़म चयो वियो, यानी अनार्किज़म चयो वियो। माण्हुनि अञा अहिड़े आदर्शी समाज ख्वाब थे ॾिठा त ईसाईअ जी यलगार थी। रोम जे मसीह हुकूमत पाण खे सभ खां वधीक ताक़तवर सम्झणु लॻी। माण्हुनि जन्नत जहिड़े मुआशिरे जा ख्वाब ॾिसण ई छॾे ॾिना। पोप, पादरी ऐं गिरजा बादशाह खां वधीक ताक़तवर थी विया ऐं माण्हू सदियुनि ताईं संदन ज़ुल्म ऐं ॾाढ जी चकीअ में पिसजण लॻा। पर पोइ 11वीं सदीअ में गिलगामेश वारे मंज़र आम ते आयो। हाणे हुन समाज खे पियो ॻोल्हियो जेको हज़रत ईसा अलैहिस्सलाम क़ाइमु कयो हो। उन में कंहिं वटि का मिल्कियत न हुई, ख़ुदा जी फितरती कानूननि खां सवाइ कंहिंजो ठाहियल कानून न हो, सभु हिकु हुआ। उहा अवाइल ईसाइत वारी अनार्किज़म हुई। 18वीं सदीअ में माण्हुनि अक़ीदे खे अकुल सां परखणु शुरू कयो। उन दौर वारी जन्नत सोशलिज़म ऐं अनार्किज़म वारी हुई। फ्रांस जे मशहूरु अनार्किस्ट पियर जोसेफ पंहिंजी अख़बार में हिकिड़ो मज़मून लिखियो जंहिंजो उनवान हो मिल्कियत छा आहे। उन मज़मून में हिन लिखियो त मिल्कियत चोरी आहे, जेका मिल्कियत महिनत खां सवाइ हासिल थिए उहा चोरी आहे। जाइ मसवाड़ ते ॾियणु, ज़मीन हारपे ते ॾियणु, पैसा व्याज ते ॾियणु, फोर ऐं धाड़ो चोरी आहे। उन दौर में असां गिलगामेश खे केतिरनि अनार्किस्टनि ऐं कम्युनिस्टनि जे जवण में ॾिसूं था। हिन जे हिकु अमरीकी अनार्किस्ट हेनरी डेविड वारी बि हुई। हिन जवण में हू रूसी टालिस्टाय ऐं गांधीअ वांगुरु फितरत परस्त अनार्किस्ट हो। पैसे जे लिहाज़ खां मास्तर हो। रिटायर्ड थियो त जंग में वञी रहियो। जॾहिं जंग में वञी रहियो त हू भाॼियूं पोखींदो हो।
झंगली अंगूर गॾु कंदो ऐं बांसुरी वॼाईंदो हो ऐं हुनजो सियासी इख़्तिलाफ़नि वारो ज़मानो हो। उन ज़माने में हिन हिकिड़ो मक़ालो लिखियो जंहिंजो उनवान हो ड्यूटी ऑफ सिविल डिसओबीडेंस, जंहिंमें हिन अनार्किज़म जो तत्व पेश कयो ऐं लिखियाई त मिसाली हुकूमत उहा आहे जेका हुकूमत न करे, जंहिं हुकूमत में कंहिं हिक बि माण्हूअ खे नाइंसाफ़ीअ सां जेल में विधो वञे ऐं उन हुकूमत में इंसाफ़ पसंद माण्हूअ जी जाइ ते जेल आहे। थियो बि ईअं, हिन टैक्स न ॾिनी ऐं हुकूमत हिन खे झले जेल में विधो। टैक्स उन करे न ॾिनाई जो चयईं त जेसिताईं मूंखे पक न थींदी त मुंहिंजनि टैक्सनि में ॾिनल डॉलरनि मां को गुलाम नथो ख़रीद कयो वञे या कंहिं माण्हूअ खे मारण लाइ बंदूक नथी ख़रीद कई वञे, तेसिताईं टैक्स न ॾींदुसि। उन ज़माने में ग़ुलामनि जी ख़रीदारी आम हुई ऐं मैक्सिको में जंग थी हली जंहिंमें माण्हू थिए मुआ। थोरो हेनरी डेविड जो हिकिड़ो वेझो दोस्त एमरसन हिन जो पोइ लॻो हो। हुनखे ख़बर पई त थोरो जेल में पियो आहे त हू सभु कमकार छॾे हिन सां जेल में मिलणु आयो ऐं हिनखे जेल में ॾिसी हैरत मां खांसि पुछाई, थोरू तो जेल में कीअं? हेनरी डेविड थोरो पंहिंजी हुन ॻाल्हि जे हवाले सां त जंहिं हुकूमत में कंहिं माण्हूअ खे बे नाइंसाफ़ीअ सां जेल में विधो वञे त उन हुकूमत में इंसाफ़ पसंद माण्हुनि जी जेल आहे। दोस्त खां पुछो, तूं जेल खां ॿाहिरि कीअं? थोरो जी ॻाल्हि ऐं दोस्त खे पुछियल संदसि सवाल पंहिंजी जाइ ते, पर जंहिं मुल्क में शहर जे वसिंदनि ते पुलिस ऑपरेशन करे शहरनि खे मारे वञे, शहरनि खे घरनि मां गुम कयो वञे, अहिड़े मुल्क में इंसाफ़ पसंद माण्हूअ जी जाइ कहिड़ी आहे ऐं हू केॾांहुं वञे? शाह साईं जे हिन बैत वारी सूरतहाल जंहिंमें शाह साईं मारीअ ऐं माण्हुनि सां थियल ज़ुल्म जे हवाले सां ज़माने जी ज़मीर खां सवाल पुछिया। जूस से लोड़ाओ थिया, जूस से लोड़ायो थिया, जिनी भर रहन मारू मंझ थरन रही रहंदा केतिरो। मोहतरम आगा सलीम साहब जिन जो कालम अवां जे आॾो पेश कयोसीं। हर बाशऊर इंसान तशद्दुद, इंतहा पसंदी, नस्ल परस्ती, बुख बदहाली, बेरोज़गारी ऐं इस्तेहसाल खां पाक समाज जो ख़्वाहिशमंद हूंदो आहे त जीअं ज़िंदगीअ जे बुनियादी ज़रूरतुनि सां गॾु हर जाइज़ ज़रूरत जो पूराओ थिए ऐं कंहिं मुश्किलात खे मुंहुं न ॾियणो पवे। हू आहे अहिड़े समाज जो ख़्वाबु जंहिंखे अॼु जे दौर में आइडियल सोसाइटी कोठियो वञे थो। जेकॾहिं असां पंहिंजे समाज जो अभ्यास कयूं था त पतो पवे थो ऐं तमामु नाज़ुक अहिड़े ख़्वाब जो साबिया थियण बि ख़्वाबु लॻे थो। हिन वक़्तु असांजो समाज जंहिं मोड़ तां गुज़री रहियो आहे, दहशतगर्दी, तशद्दुद, इस्तेहसाल, फुरलुट, गुरबत, बेरोज़गारी, समाजी मुआइशी अणबराबरी जी वड़े चढ़ियल समाज कारण तक़रीबन हर फ़र्द महरूमनि जो शिकार थी चुको आहे। शहर शहर, ॻोठ ॻोठ, हर तरफ़ नफ़्सा नफ़्सी जो रक़्स नज़र अचे थो। पर असांजी हर वक़्तु महांगाई, गुरबत ऐं बेरोज़गारी जो आलम हर तरफ़ नज़र अचे थो जो इंसान मुश्किल सां पंहिंजूं बुनियादी ज़रूरतूं पूरियूं करे सघे थो। पर असांजे हुकुमराननि खे कहिड़ी परवाह, हुननि खे त रुॻो अयाश जी ज़िंदगियूं सभु आसाइशूं घुरिजनि, पोइ भली छो न कंहिंखे लताड़े मिलनि। समाज जो आम फ़र्द उन उमेद सां पंहिंजे हुकुमराननि खे चूंडींदो आहे त हू हुन जी वाहवर कंदा ऐं खेनि दोज़ख जहिड़ी ज़िंदगी खे जन्नत बणाईंदा। पर अफ़सोस, सद अफ़सोस, इक़्तिदार में अचण सां ई वोट ॾींदड़नि जे आसन उमीदुनि खे लताड़े पंहिंजा बिब भरिया वेंदा आहिनि। सालनि खां वठी आम इंसान न सिर्फ़ु अमुन, सुकून ऐं ख़ुशहाली लाइ सिकियो आहे, पर हर भेरे क़ुर्बानी जो बकरियो बणियो आहे त जीअं सियासी क़यादत ऐशो इशरत सां ज़िंदगी घारे सघे। तंहिं करे हाणे वक़्तु अची वियो आहे त कुल्हो कुल्हे सां मिलाए बहादुरीअ सां हिकु थी ईंदड़ वक़्त लाइ, ईंदड़ नस्ल लाइ कोशिश ऐं जिदोजहद करियूं।
असांजी ख़ुशहाली ऐं क़ौमी इस्तेकाम जो दारो मदार सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असां ते आहे। मां सम्झां थो त उहो जेतिरो चवण में आसान आहे अमल में ओतिरो ॾुखियो आहे, पर नामुमकिन नाहे। मूंखे यकीन आहे त असां जेकॾहिं जानबदारी ऐं गैर जानबदारीअ सां पंहिंजी ज़ात जी हक़ीक़तुनि खे परोड़ियूं त परेशानियूं मुसीबतूं हमेशह हमेशह जे लाइ उॾामी वेंदियूं। अॼु जे प्रोग्राम जे ॿिए भाङे में पेश कयूं था साईं जेम्स हेड जो किताब सिंधी कल्चर। साईं जेम्स हेड जे किताब सिंधी कल्चर मां अॼु मज़मून पेश कयूं था कल्चर जी माना ऐं उन जी तरकीब अज्जा। साईं जेम्स हेड पंहिंजे किताब में लिखे थो त कल्चर लाइ सकाफ़त, तहज़ीब ऐं सभ्यता जी लफ़्ज़नि जो इस्तेमालु कयो वञे थो, लेकिन जेतिरे क़दुरु मुंहुं खोजना कई आहे उहे उन जो नेमुल बदल थी सघनि था या थी नथा सघनि। लुगतुनि में सकाफ़त जी माना अकुल वधाइण सां कई वई आहे, जंहिंजो तालुक़ु सिर्फ़ु ज़हनी ॻाल्हियुनि सां थींदो। तहज़ीब जो वास्तो ज़ाहिरी ऐं नफ़्सियाती आरास्तगीअ सां रहे थो। सभ्यता मां कमोबेश तहज़ीब ऐं तमदुन जी माना निकिरे थी। मुंहिंजे सम्झ में कल्चर जो लफ़्ज़ वधीक जामियो आहे, तंहिं करे उनखे बहाल रखियो अथमि, जंहिंमां सकाफ़त, तहज़ीब ऐं तमदुन टिनी जो मतिलबु निकिरी सघे थो। उन जे वसत में इंसानी ज़िंदगी अंदरूनी ख्वाह, ज़ाहिरी आरास्तगी ऐं इस्लाह अची वञे थी। इख़लाक़ जी दुरुस्ती, नफ़्सी इस्लाह, ज़हनी तरबियत उन जे दायरे में हिकु तरफ़ अचनि था त मुल्क ऐं मुआशिरे जी तरक़ी ॿिए तरफ़ मक़सूद थिए थी। उन जी वसत में मज़हब, फ़लसफ़ो, साइंस, नफ़्सियात, अदब, शेर, मुसवरी, रक़्स ऐं ड्रामा सभु अची वञनि था। तरीक़त लाइ जेकॾहिं को बि जदीद लफ़्ज़ इस्तेमालु करे सघे थो त उहो कल्चर थी सघे थो। कल्चर हिकु अणखुट इज़हार, ख़्याल, जज़्बे, अमल जो नालो आहे। जहिड़ी तरह सिज जी रोशनी हयात लाइ ज़रूरी आहे, अहिड़ी तरह कल्चर बि इंसान ज़ात जी अंदरूनी ख्वाह, ज़ाहिरी इस्लाह ऐं आरास्तगीअ लाइ लाज़मी आहे। जहिड़ी तरह सारी इंसान ज़ात बुनियादी तरह हिकु जिन्स आहे, पर सुञाणप ऐं निज़ाम लाइ क़बीलनि ऐं क़ौमुनि में विरहायल आहे, अहिड़ी तरह आख़िरी तौरु जुमिले इंसान ज़ात जो कल्चर बि हिकु थियणो आहे। लेकिन हर मुल्क, हर क़ौम वटि हज़ार वरनि जे तजुर्बे, मालूमात, माहौल जे असरनि, नस्ली रुझाननि ऐं बाहिमी मिलापबाद कल्चर बि परवरिश पाई ख़ासि सूरत वठे थो, जो संदन क़ौमी विरसो बणिजी पवे थो, जंहिंखे क़ीमती ज़ख़ीरो सम्झी महफ़ूज़ रखंदा आहिनि। अॻिते हली जॾहिं मुख़्तलिफ़ क़ौमुनि जे कल्चरनि मां इंसान ज़ात जो हिकु कल्चर बणिबो त उन में सलाहियत वारा कल्चर तांजे पेटे जो कमु ॾींदा ऐं नामूज़न कल्चर फिटा करे छॾिया वेंदा। कल्चर जा मुख्य जुज़ा आहिनि: पहिरियों नज़रियाती ऐं मज़हबी अक़ीदा, ॿियो समाजी ज़िंदगी जा तौर तरीक़ा, टियों क़ौमी किरदार, चौथों फ़न, लतीफ़ ऐं अदब। पहिरियों नज़रियाती ऐं मज़हबी अक़ीदा। ज़माने क़दीम खां नज़रियनि ऐं अक़ीदतनि मूजिबि माण्हुनि जो रुझान इन तरफ़ पई रहियो आहे। पहिरियों त हिकु गिरोह जो रुझान माण्हुनि खे मुख़्तलिफ़ मज़हबनि, फ़िरक़नि, नज़रियनि, क़ौमुनि में विरहाए जुदा करे महदूद दायरे अंदरि संदन तरक़ी ऐं तकमील लाइ पीए रहियो आहे। ॿिए गिरोह जो रुझान इंसान ज़ात खे इतिहाद जी ॾोरीअ में पोइ हिकु करण जी तरफ़ पई रहियो आहे। उनखे इनफ़रादियत ऐं वहदानियत जे नाले सां सॾे सघिजे थो। उहे ॿई फितरी तरीक़ा आहिनि। जॾहिं हैवान मां इंसान थिए थो त रूह जी इनफ़रादियत जी शुरूआति थिए थी, पर अॻिते हली हिन खे अहसासु पैदा थिए थो त उहे कतराए बावजूदि जुदा हस्तीअ जे बहिरल कल्ह जा जुज़ा आहिनि, उतां आयल आहिनि, उन में समाइबा माण्हुनि खे हिन तरह अमल कराइनि था। पहिरीं गिरोह मूजिबि संदन नज़रियनि, मज़हब, फ़िरक़नि, क़ौमुनि खे मुकमिल मुहज़ब ॼाणे मुआशिरे खे संदन रंग में रंगण जी कोशिशि कई वञे।
उन तरह ख़ुदि पैदा करे पाण खे चूंडियल ऐं बरतर ॼाणे ॿियनि पुठिते पियलनि जी रहबरी ऐं अमानत जो हक़दार पए सम्झे। इंसान ज़ात खे पंहिंजे नक़्ते निगाह तरफ़ छिकण में निजात इंसानी पए सम्झी अथसि। ॿियो गिरोह हिन खे वहदत वजूद जो पतो पइजी वियो, उन करे हिन ज़ाहिरी कसरत पोयां बुनियादी वहदत परखी हुई। तंहिं करे हिन कसरत मज़ाहिब पोयां वहदत परखी उन जो प्रचार कयो, जंहिंमां इतिहादी इंसानी अमुन तरक़ी बनी आदम हासिल थी सघे थी। समाजी ज़िंदगीअ जा तौर तरीक़ा, उन में समाज सां वास्तो रखंदड़ कुझु ॻाल्हियूं हीअं बि आहिनि त खाधो, लिबास ऐं घर, बाहिमी तालुकात, रहणी करण जा तौर तरीक़ा, समाजी दस्तूर ऐं क़ाइदा। खाधो, लिबास ऐं घर। खाधे जे क़िस्मनि, उन जे तयारु करण जे तरीक़नि, मुक़ररु वक़्तनि बाबति हर क़ौम वटि संदनि क़बीलाई रिवायतुनि, मुल्की पैदार, आबहवा, ज़िंदगी जी इर्तिका मुताबिक़ जुदा जुदा रिवाज आहिनि। किन चांवर ज़्यादा खाधा थे, किन कणिक, किन बाजरी, खीर मखण, किन गोश्त ऐं अनाज ऐं किन भाॼियुनि ते गुज़ारो कयो थे। अहिड़ी तरह खाधनि जो तयारु करण बि जुदा जुदा तरीक़ा मुरवज हुआ। मग़रिबी मुल्कनि में खाधो हिकु नमूने जो तयारु थिए थो, मशरिक़ी मुल्कनि मां चीन, जापान वग़ैरह जुदा खाधे जा नमूना तयारु कनि था, त भारत ऐं पाकिस्तान में ॿिए क़िस्म जा ताम ठहनि था। उन्हनि में हर मुल्क, हर क़ौम खे ख़ासि ख़ुसूसियतूं थियनि थियूं। किथे ॾींहं में 4 दफ़ा, किथे 2 दफ़ा खाधे खाइण जा वक़्त मुक़ररु आहिनि। अहिड़ी तरह लिबास हर हिकु मुल्क जी ख़ासि ख़ुसूसियत थिए थो, जंहिंजो मदार गर्मी, सर्दी, नस्ली ऐं बाहिमी मेलाप ते थिए थो। बावजूद मग़रिबी लिबास ऐं तहज़ीब जे हर तरफ़ पकड़जण जे बि हर मुल्क में लिबास जा जुदा जुदा नमूना मुरवज आहिनि। घरनि में तामीर बि हर मुल्क जी गर्मी, सर्दी, मुख़्तलिफ़ तामीराती मवाद मुयसर हुअणु, बारिश जी घणाई ऐं थोराई मुल्की तमदन ते मदार रखे थी। अहिड़ी तरह ॻोठनि जी तामीर, तंहिं करे उन्हनि ॻाल्हियुनि खां जुदा क़ौमी ख़ुसूसियत जो पैदा थियण बि लाज़िम अमर आहे। बाहिमी तालुकात ऐं रहणी करण जा तौर तरीक़ा। पहिरियों, शादी गमी जा रस्म ऐं रिवाज। ॿियों, क़बीलाई या मज़हबी ॾिणवार जा मौक़ा। टियों, हिक ॿिए सां गॾिजण ऐं मजलिस जा दस्तूर। चौथों, मेलाप ऐं उन्हनि मौक़नि ते माण्हुनि जी तफ़रीह लाइ विंदुर। इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि ते मुख़्तलिफ़ मुल्कनि ऐं जुदा जुदा नस्लनि मज़हबनि जा माण्हू बाहिमी मेल मिलाप, क़दीम रिवायत, मकानी सहूलियतुनि, वापार ऐं तफ़रीह के क़िस्म जा तौर तरीक़ा अख़्तियार कनि था, जिन संदनि समाजी ज़िंदगीअ जो जुज़ो बणिजी वञनि था। हाणे ज़िक्र कयूं था समाजी दस्तूर ऐं क़ाइदनि जो। क़दीम वक़्तनि खां वठी माण्हुनि जी जुदा जुदा क़बीलनि में मकानी हालतुनि खे मद्देनज़र रखी करे बाहिमी इख़्तिलाफ़नि, चोरियुनि ऐं ज़ालुनि तां फ़सादनि जे फ़ैसिल करण लाइ के दस्तूर क़ाइमु थियल हुआ। उहे आहिस्ते आहिस्ते थी जुदा जुदा क़बीलनि जी गॾिजी रहण, मज़हबी शरीयतुनि, मुल्की हालतुनि करे ख़लत मलत थी जुदा क़ौमी नमूने अख़्तियार करे विया, जिन मां मिसाल हीअं त किन मुल्कनि ऐं क़ौमुनि में इज़त क़ाइमु करण लाइ हारे कारी आबघात जो दस्तूर आहे। किन मुल्कनि क़ौमुनि में कारो कारीअ जो रिवाज आहे। किन जायुनि ते अञा ताईं बदिले एवज़ या इंतकाम जो रिवाज आहे। उन में हरू भरू उहो ज़रूरी न आहे त साॻे माण्हूअ खां एवज़ो वठिजे, पर उन क़बीले जे कंहिं बि माण्हूअ खां बदिलो वठी सघिजे थो। किथे ज़ाल जा साॻे वक़्तु केतिरा मर्द थियनि था, त किथे हिकु मर्द साॻे वक़्तु घणियूं ज़ालूं रखी सघे थो, त किथे सिर्फ़ु हिकु मर्द ऐं हिकु ज़ाल जो रिवाज आहे। किन क़ौमुनि में ॾोह लाइ एवज़ वठिजे थो, त किथे सज़ा ॾिजे थी। अहिड़ी तरह हर क़ौम ऐं मुल्क जा समाजी दस्तूर अलहदा थियनि था। हाणे तस्कुरो कयूं था क़ौमी किरदार जो। हर मुल्क में हज़ारे वरहनि जी रिवायतुनि बाद आबहवा, जुदा जुदा नस्लुनि जो रिवाज, माहौल, मज़हबी अक़ीदनि वग़ैरह जो असरु कनि था। उते जे रहाकुनि जा के क़ौमी किरदार ठहनि था, जे संदनि तबियत जो जुज़ बणिजी ज़िंदगीअ ते असरु करे हुननि जे किरदार खे सूरत वठाइनि था। किन क़ौमुनि में नस्ल जी पाकीज़गी खे ज़्यादा अहमियत ॾिजे थी, गैरत वधीक थिए थी, जंहिं करे ज़ना वग़ैरह जी ॻाल्हियुनि तां खून रेज़ियूं ऐं फ़साद थियनि था। लेकिन किन क़ौमुनि में उन ॻाल्हि खे मामूली करे वरितो वञे थो। किन क़ौमुनि में वफ़ादारी जो ज़्यादा मादो आहे, किन में धोखो ऐं ठगी वधीक उरूज ते आहे।
किन क़ौमुनि में महिमान नवाज़ी ख़ासि सिफ़्त करे सम्झी वञे थी कि उनखे फुज़ूल ख़र्ची सम्झी मुर्गो उन तरफ़ वञनि ई कोन था। किन क़ौमूं जंगजू हुअण करे तशदुद खे ज़िंदगी हिसो करे सम्झनि थियूं त के हिंसा खे बदअमनी ऐं फ़साद जो सबबु सम्झी उन खां टारो कनि थियूं। किन क़ौमुनि में जिते पुॼी न सघे उते भॼण कमु वरियामनि जो सम्झो वञे थो कि नाहक ऐं ॾाढ अॻियां सिर निमाइण खां मरण बहितर ॼाणनि था। के किन में मोहबत घर करे वियल आहे त किन जी ज़िंदगी में नफ़रत ऐं नफ़ा खे ज़्यादा अहमियत ॾिनी वञे थी। के बुज़दिल ऐं बेहिमत थियनि था त के बाहिमत आहिनि। किन ख़ुदि मतलबीअ खे पेशो करे वरितो आहे त के उनखे बद अख़लाक़ी ॼाणनि था। किन में हुबुल वतनी जो मादो घणो थिए थो त के क़ौम फ़रोशीअ ते इन्हिसार कनि था। अहिड़ी तरह मुख़्तलिफ़ क़ौमुनि में मुख़्तलिफ़ किरदारनि जूं जुदा जुदा वसफ़ूं पैदा थियनि थियूं। हरू भरू ईअं बि नाहे त क़ौम जा जुमली माण्हू मख़सूस क़ौमी किरदार जा पोइ लॻे या क़ाइल हुजनि। हर क़ौम में कसरत हमेशह किरियल किरदार जी थिए थी। आला किरदार किन थोरनि माण्हुनि में थिए थो, पर उन जी सुञाणप जी कसोटी उहा थिए थी त मुल्क जे शेर ॾंद कथाउनि अदब में जिन ॻाल्हियुनि खे साराहियो वञे थो उहो ई उन क़ौम जो किरदार करे शुमार में आणिबे थो। हाणे कल्चर जे हवाले सां फ़न लतीफ़ ऐं अदब ते कुझु रोशनी विझे थी। हर क़ौमी कल्चर लाइ फ़न लतीफ़ ऐं अदब जी वजूद ऐं वाधारे जी ज़रूरत आहे। उन लाइ हर हिक ते मुख़्तसिर सम्झाणी ॾियण जी कोशिशि कयूं था। ॿिन्ही लफ़्ज़नि लाइ अंग्रेज़ीअ में जामे लफ़्ज़ आर्ट इस्तेमालु कयो आहे जो आर्ट्स कॉलेज या यूनिवर्सिटी में पढ़ायो वञे थो। उन जी आम तौर माना उहा वरिती वञे थी त उहा शइ या ॻाल्हि जा दिमाग़ी कोशिश सां पैदा कई वञे थी। दिमाग़ी आर्ट जा शुमार हिन तरीक़े सां कया वञनि था त पहिरियों ग्रामर, फ़लसफ़ो, फ़न तामीर, हिसाब, राग, रक़्स, अदब, तारीख़ वग़ैरह। वरी जिस्मानी आर्ट हिन तरीक़े सां पेश कई वञे थी। फ़न तामीर, दस्तकारी यानी हथ जो हुनर, मुसवरी, फ़न लिबास, फ़न ताम, फ़न आराइश, रांदियूं वग़ैरह। जॾहिं उन्हनि जो जुड़ण जी तारीख़ ते नज़र कबी त उन जी तामीर में मुख़्तलिफ़ क़बीलनि, मज़हबनि ऐं मुल्कनि हिसो पियो वरितो आहे। उन में बि ॿ रुझान रहिया आहिनि। हिकिड़ी गिरोह मख़सूस क़ौमी आर्ट जी महदूद दायरे में तरक़ी तामील लाइ पंहिंजी कोशिशि कई आहे ऐं ॿिए रुझान मुख़्तलिफ़ आर्ट खे गॾे आलमगीर आर्ट बणाइण तरफ़ तवजो ॾिनी आहे। हर क़ौम खे पंहिंजो मख़सूस कल्चर थिए थो जो अॻिते हली आलमगीर कल्चर बि समाइजणो आहे। जीअं त आर्ट कल्चर जो हिकु जुज़ो आहे सो साॻियो कानून आर्ट सां बि लागू थियणो आहे। जीअं वसी बाग़ में मुख़्तलिफ़ रंगनि जा गुल ऐं वण चमन जे हुस्न जी ज़ेबाइश कनि था, अहिड़ी तरह मुख़्तलिफ़ क़ौमी आर्ट आलमगीर चमन जी ज़ेबाइश जो सबबु थी सघनि था। उन जे अलॻि वजूद ऐं ज़रूरत खां इनकार करे उन खे मिटाइण तरीक़े जी राह में रंडक विझनि इर्तिकाई कानून ऐं धुर जी हक़ीक़तुनि जे ख़िलाफ़ आहे। जेका बि ताक़त पर उहा मज़हबी हुजे या हुकूमत, अक़लियत जी हुजे या अक्सरियत वारी क़ौम जी हुजे, उन फितरी रुझान खे ज़ोर ज़बरदस्ती सां हिक नमूने ते करण जी कोशिशि करे थी, सा कोशिशि शुमार करे नथी सघिजे। क्रिश्चियनिटी ऐं इस्लाम जे नाले में मुसवरी, बुत तराशी, राग जी ज़ोरी ख़तमु करण जे लाइ कोशिशूं कयूं वयूं से आख़िर नाकामयाब थियूं। मोरगो हिन वक़्तु उन मज़हबी कोशिशुनि खे बुरो सम्झो पियो वञे। हिन वक़्तु उन्हनि मज़हबनि जे अक्सर पोइलॻनि में उन्हनि फ़ननि खे ज़ोर वठण जी कोशिशि जारी आहे। बदकिस्मतीअ सां पाकिस्तान बणजण बैदि के तासुबी ऐं कसर माण्हू यानी कटर माण्हू हिन जदीद दौर में मज़हब इस्लाम जहिड़े अमुन पसंद ऐं हमगीर मज़हब जे नाले साॻिया कुधा कम करणु घुरनि था, जिन जे करे उन जे मज़हब जी बदनामी थिए थी। अॼु जे प्रोग्राम जे टे ऐं आख़िरी हिसे में पेश कयूं था रिज़वान गुल जी मुख़्तसिर कहाणी पहिरीं तारीख़।
टेबल ते सथियल फाइलनि जे पोयां कुर्सीअ ते वेठल क्लार्क अॼु ॾाढो ख़ुशि आहे। खेसि घरवारीअ फरमाइश कई हुई त मूंखे हिन पहिरीं तारीख़ ते बॻो वठी ॾिजांइ। ॿारनि सां अंजाम कयो हुअईं त खेनि नवां यूनिफॉर्म वठी ॾींदो। नंढे पुटु लाॾ कयो होसि त चाॿीअ वारी कार वठी ॾे। धीअ खे मथे ते चुमी ॾींदे चयो हुअईं त हिन भेरे तोखे नई चपल ज़रूरु वठी ॾींदुसि। क्लार्क महीने में सिर्फ़ु हिकु ॾींहुं लाइ ख़ुशि थींदो आहे, बाक़ी ॾींहं परेशान रहंदो आहे। अॼु पहिरीं तारीख़ आहे, संदसि खीसे में पघार जा कड़क नोट पियल आहिनि। ऑफिस जो कमु पूरो करे चोथाई पने ते घर जे ख़र्च जो हिसाबु करण लाइ वेठो आहे। अटो, चांवर, गिहु, लूणु, मिर्च, खंडु, खीर वारे जो बिल, किराने वारे जो बिल, मेडिकल स्टोर वारे जो बिल, बिजली ऐं गैस जो बिल, ॿारनि जी स्कूल जी फीस, समूरनि अदायगियुनि जो विचूर लिखी उन्हनि जे साम्हूं रक़म बि लिखंदो थो वञे। संदसि पघार 20,000 आहे, अदायगियूं 50,000 जूं करणियूं अथसि। फाइलनि पोयां वेठल उन्हनि क्लार्कनि जे ख़ुशीअ जा लम्हा ॾाढा मुख़्तसिर हूंदा आहिनि, जेकी अॼुकल्ह जे दौर में बि रिश्वत नाहिनि वठंदा। हीउ क्लार्क बि ईमानदार आहे। संदसि ख़ुशीअ जूं घड़ियूं उन कुर्सीअ तां शुरू थी उते वठी वेठे ई ख़तमु थी वञनि थियूं। पघार त ज़रूरु अदायगियुनि में बि पूरी नथी थिए, पर ॿारनि ऐं घर वारनि घुर्जुनि खे कीअं पूरो कयां। परेशानियुनि सोच लुश पुश सोचे थो हाणे छा करियां, ओधर वठां भला कंहिंखां वठां, पोइ वरी कर्ज़ु कीअं लाहींदुसि। अॻिते ई खंदे वारनि जो कर्ज़ु चढ़ियल आहे। ओचितो ख़्यालु आयुसि, भला साइकिल खपायां। हा ईअं ठीकु आहे, पोइ ॿी साइकिल किस्तुनि ते वठंदुसि। साइकिल जी मिलियल 3,000 मां छा वठां, हिसाबु करणु वेहे थो। साणसि गॾु कमु कंदड़ क्लार्क चमकंदड़ मोटर साइकिल ते पंहिंजे पुट सां सिधो साइकिल जी दुकान ते अची बीहे थो। पुट खेसि लाॾ मां चवे थो, अबू मूंखे हीअ साइकिल खपे। संदसि लाॾ पूरो कंदे खेसि उहा साइकिल वठी ॾिए थो, जंहिंजी क़ीमत 7,000 रुपया हुई। बोस्की जो वॻो पिरियल उहो क्लार्क रिश्वत खे कमीशन जे नाले सां हिलाल करे खाईंदो आहे। संदसि 2 दुकान ऐं घर जो मथियों हिसो मसवाड़ ते ॾिनल अथसि। मोटर साइकिल खे किक हणी ज़राट कंदो निकिरी वियो। संदसि पुटु ख़ुशीअ में न थिए मां पियो। घरवारी लाइ वॻो, ॿारनि जा यूनिफॉर्म, धीउ लाइ चपल, नंढे पुट लाइ चाॿीअ वारी गाॾी। पहिरीं यूनिफॉर्म ख़रीद कया आहिनि, काउंटर ते बिल जी अदायगी कयाईं। टोटल 3,800 रुपया अदायगी करे शॉपिंग बैग खणी घर पहुतो। नंढे पुट जो क्रोध, धीउ जी अखियुनि में पाणी, ज़ाल जो मुंहुं ख़राबु, रुॻो आसरा, दिलासा ऐं चूर चूर थियल ख्वाब। क्लार्क जो उदास लहजो, ॿिए महीने जी पहिरीं तारीख़ वारी पघार ते सभु कुझु वठी ॾींदुसि। परेशान न थियो, सभु कुझु वठी ॾींदुसि। अॼु जो सोच जो ज़रूरु प्रोग्राम पंहिंजी पुॼाणीअ ते पहुतो। हमेशह वांगुरु असांखे अव्हां जी क़ीमती राय जो इंतज़ारु रहंदो। अव्हां पंहिंजूं सजेशन्स रेडियो वॉइस ऑफ लंडन जी ईमेल एड्रेस info@radiovoiceofsin.com ते उमाणे सघो था। ईंदड़ हफ़्ते ताईं पंहिंजे मेज़बान साहिब ख़ान खे ॾींदा इजाज़त, मोकिलणी नाहे सदाईं गॾु। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सेंट लंडन